बजरंग रे, ओ छोरा, तू घणा बड्डा चौधरी हो गया घर का। के हो गया? अक मैं मरया मान लिया? तो क्यों बात हुई बाबू? वा भैंस क्यां तै ल्याया है? तो बाबू धीणा कोन्या था, कितने दिन हो गए लुक्खा खावां थे। लुक्खा ए खा लेंदे, लाख रुपये पहला ए कर्जा हो रहा है। तो फिर के बात होगी, तो कर्जा उतर जाएगा, सुथरा कमावांगे तो। कड़ै तै उतरेगा भाई, कर्जा पै कर्जा चढ़ाण लाग रह्या तू, टाल कर देंदा। इब कै की ले आया? 60,000 की। बोल, 60,000 और कर्जा हो गया। ठीक सै, हांडे जाओ, कर्जा का सिर होए। तो के बात होगी बाबू, धीणे में थोड़ी बचत कर ल्यांगे, घरां चाह पाणी का तो काम चलेगा। ए बेटी, देख रखी है बचत, पहला दो दो भैंस थी घर में, सारा खाण में जाया करदा। तो बाबू धीणा हो गया, कै महीने हो गए लुक्खे खाण लाग रहे थे। अर किसे खातर घी पुचावां हां, मिलावट का मिलै है, यो घर का पुचा देंगे। तो बेटा घर का ना देख ले, कर्जेवान हो जाएगा, क्यूकर तार हो गया इसनै? इसा धंधा कोनी अपणा। पहला ब्याज कोनी उतरदा। बाबू, अगले महीने धान बिक ज्या है, सारा उतर जाएगा। ठीक सै भाई, थारी मर्जी आवै वो ए काम करो हो, मेरे तै तो पूछदे ए कोनी। तो इब ले आए बाबू, के आगले कै उल्टी बांध के आवां? फेर भाई कम तै कम तेरे बाबू की तो सलाह ले लेंदा, एकला ए भाज गया मुंह ठा कै। आगे तै पूछ लिया कर। तो भैंसां का तो मैं ए करूँ हूँ। फेर करे तो पूछणी जरूरी हो है, बाबू नै बुरा लागै तो के जरूरी है? चल, तेरा काम कर ले, अड़ै सारे सरपंच पाक रहे हैं। बेटी, मन्नै किम्मे बुरा कोनी लागदा, यो कर्जा दिखै है। लोग टाट फोड़ेंगे, आवेंगे ना बारणा छेड़ण नै, जब भुंडे लागेंगे तन्नै भी वो। तार दूंगा, मैं आपे तार दूंगा। बिजनेसमैन है, तार देगा। सुणै के? आई। करो एक बार। बिंदोले और ल्यावांगे। फिर इब्बे ल्याओगे? तड़कै ल्यावांगे अर मिला के गेरांगे ना, तो चाट का स्वाद सही बण जाएगा। अर मैं तो बाबू तै डरूँ हूँ, ना तो खांडा ही मिलाऊँ। बाबू तै डरना भी चाहिए। अरे, जितना गेरांगे ना, उतना ही तो फालतू देगी। मैं इस बात में ना कह रही। कई चाट होए पाछै थोड़ी थोड़ी गेरनी पड़ेगी और कई दिन बोरी चालै है। तो मैं चाट का जिक्र ना कर रही। तो नू तो मानूं ही हूँ। जे इतनी मानदा ना बाबू की, तो ये कर्जा सिर कोनी करै रे। थारे खातर तो करया है। म्हारे खातर इतना ना करै। तो मैं के जुआ खेल गया यार? जुआ खेलण की बात कोनी, ठीक है बाबू, हिसाब सर का ही कर्जा हो है, इतना उतर जा। यो लाग रहा कर्जा पै कर्जा ठाण, तार देणी भी इतनी ये समस्या होगी। यो कर्जा तेरी वजह तै चढ़ रहा है। मेरी वजह तै क्यों चढ़ रहा है? ओ नू कहा करैं, हर कामयाब आदमी के पीछे एक औरत का हाथ हो है। तै मेरे काम में टांग अड़ावै है, आपे कर्जा होगा, बरकत कुकर होगी? अच्छा, टांग अड़ाणी होगी, राह की बात कह दी तो। जिबे तन्नै बाबू भुंडा लागै ही, मैं भुंडी लागण लागी। तो थम मेरा साथ तो कोनी देंदे कोई भी। बेतुकी बात हम कोई साथ ना दे। अर करणी तन्नै वाए है जो तेरे मन में आवैगी, मानै तो हूँ भी कोनी किसे की। ठीक सै भाई। तम सारे जणे आज नू इकट्ठे करे सो। इब छोरी की पढ़ाई हो ली पूरी, कोई बढ़िया घर बार देख के इसका ब्याह करणा है। बाबू, के कहण लाग रहे हो थम? नुए थोड़ी मैं किसी अनजान तै ब्याह कर लूंगी। मन्नै देख राख्या अपणे खातर छोरा, उसे तै ब्याह करूंगी मैं। के कहण लाग रही, तन्नै शर्म भी आवै है? भाई, जब भाज जाएंगी बिना बताए, जब शर्म कित जागी? इब आगे तो थारे तै बताण लाग रही हूँ, छोरा है, देख राख्या है, अर थम भी मिल ल्यो उसतै, कर ल्यो बातचीत। एक तक मैं घणा नहीं बोलण लागी है तू, म्हारी दी होड़ छूट का इतना फायदा ठाओगी के तू? बाबू, मैं फायदा ना ठा रही। फिर? बात बता रही हूँ मैं थारे ती। नू बताया करै, नू बोल्या करै अपणे माँ बाप के स्यामी। बाबू, मेरा कहण का तरीका गलत हो सकै है, लेकिन मेरी बात गलत नहीं है। थम समझण की कोशिश करो। स्याणा, मधु नू तो ठीक कह है, जाणा पहचाणा है इसका, अर विचार मिलण लाग रहे हैं इसके, तो आपां कर द्यां हाँ। अर फेर जब थारै समझ में आवै बात, तो आगै रिश्ता बढ़ जाएगा ना, टाल हो जाएगी बाबू। तो और के, जबरदस्ती बांध देंगे इसनै किसी और तै, फिर बाद में घर बसै भी ना गा, के फायदा? ना, हम गलत जगह रिश्ता करांगे इसका। अक हम बावळे सां। कोई बात ना बाबू, बात करके देख ल्यां छोरे तै, के करै है के नहीं। के करै छोरा? फिलहाल तो मेरे गैल पढ़ाई पूरी करी है उसने। देख छोरी, मेरी बात ध्यान तै सुण ले। मैं नौकरी आले के ब्याहूंगा तन्नै, नुए किसे के पल्ले ना बांधूं। तो बाबू, नौकरी वो भी लाग जाएगा, मेहनत करण लाग रहा है। तो सै कित का, नू तो बता। सुई गाम का। सुई गाम का। एक फैसला मेरा सुन ले तै। हाँ बाबू। साल भर का टाइम सै, अगर वो नौकरी लाग गया ठीक सै, ना तेरा रिश्ता जड़ै मैं कहूँगा उड़ै करणा पड़ेगा। बोल, या शर्त मंजूर सै कि नहीं? ठीक है बाबू। ठीक सै, उसका नाम और बता दिए हमने, जा आवांगे उसके घर नै। ठीक। देख अक्षय, मन्नै घरां जिक्र करया था तेरे बारे में। सारे थे मेरे घर के उड़े, किसे तै मन्नै कोई बात ना लकोई। सारी जिसी भी बात थी ना, क्लियर कर दी। मेरे बाबू ने बस एक ही बात कही है, जब तू तेरे पायां पै खड़ा हो जागा, नौकरी लाग जागा, जब बे थारे घरां मेरा रिश्ता जाओगा। तेरा कहने का मतलब यो है, अगर नौकरी ना लागूं तो? ना लागे तो अलग होना पड़ेगा। मतलब इतना ही प्यार था अपना, नौकरी लाग गया तो एक हो जावांगे, नहीं तो अलग अलग। तो तू नू सोच ना, मन्नै मेरे बाबू आगे पहल करने की कोशिश करी है। इब वो बाप है मेरा, उसका भी तो डर होगा किते न किते। इब मैं तेरे तै कोई चीज अड़ा दूं। देख मधु, अगर तन्नै या चीज कर दी ना, तो आपां शादी कर सकां। हाँ, मेरी माँ की बात है यार। अक्षय, आड़ै तेरी अर मेरी बात कोनी, आड़ै दो परिवारां की भी बात है। अर एक बाप अपनी बेटी खातर अच्छा ही सोचेगा। कोई भी बाप अपनी बेटी का रिश्ता किते ऐरे गैरे छोरे तै ना देवे, जो अपने पायां पे ना खड़े हो। तो कोई ना, कर लूंगा किसी दुकान पे बात, लाग जाएगा नौकरी। दुकान पे बात करने की के बात करे तू? तो नौकरी तो चाहिए। या तो कोई बात ना ही, इब तू करे उल्टी बात। उल्टी तू करे, सरकारी नौकरी में लागूं नहीं, प्राइवेट तू करण कोन दे। नहीं लागे? कोशिश तो करे। बाबू ने दिया है 1-1.5 साल का टाइम, बहुत कुछ हो जाएगा इतने दिन में तो। ठीक सै। पहले हार मत मान। बाद में लाग जाऊंगा नौकरी, ब्याह तो कर ले यार। बाबू ना माने इस बात ने, नौकरी लाग जाएगा जब भी ब्याह होगा अपना, या बात गांठ बांध लिए। अक्षय। क्या हो गया? कपड़े ल्याया था। सही हो गया, आप पे थे भी कोनी। मेरे कोनी ल्याया। तो? अक्षय के ल्याया हूँ। अक्षय के लिए? और तीन जोड़ी ल्याया कट्ठे। वहाँ पहर लेगा बेचारा, इन्हें मजाक करता सारी हाण। के लिया? कपड़े ल्याया हूँ। तो एक जोड़ी तू रख ले भाई। मन्नै ये फालतू हैं। एक आधी बार मुसीबत में जरूरत पड़ जाए, किते आणा जाणा हो। तो यो के अमेरिका ले जाएगा, इस आले पहर लूंगा। इसका भरोसा, गोबर करके गेर देगा यो, इब्बे पहर के खड़ा हो जाएगा मनमाने। पहर के देख लियो रे। तावला पहर के दिखा। कही थी ना मन्नै। कोई बात नहीं। और एक जोड़ी ने पहर ले तो दो दिन काढे कोनी। अरे मेरी बात सुन, सिर में पाटण लाग रहा है, बढ़िया ही गाढ़ी गाढ़ी चाय बना दे, अदरक अदरक गेर के ना। बनाओ। बहुत बढ़िया, किसे राजा की औलाद सै। अरे यो ए काम है के, साबत देर पड़ा रहे? क्या हो गया बाबू? टेम देख्या कितना हो रहा है? कितना हो गया? 11 बज रहे हैं। और एक तेरा भाई सवेरे तेरे खातर लिकड़ के जा है, दिन रात मेहनत करे है वो। न्यू कह मेरा भाई कामयाब होगा। आज लेट ती सोया बाबू मैं। झूठ ना बोले, काल भी कोनी बोल्या मैं, काल भी नुए पड़्या था तू। वो तकलीफ सी हो रही थोड़ी, ज्यांतै लेट ती सो जाऊं। ना तन्नै बेरा कोनी बाबू, 4 बजे जा ल्यूं मैं रेस मारण खातर। बेटा देख लिया, पूत के पां पालणे दिख ज्या है, तू कित्ते कामयाब कोनी होवे। या तो कोई बात कोनी बाबू, दो दिन ना गया तो मैं कामयाब ना हूँ। खिलाड़ी वाला कोड पर सोगा के? ठीक सै, आगे तो ना सोऊं। बस, या बात कह दी, आगे तो ना सोऊं। वो कर्जे कराण दा हांडै है, कदे भैंस ल्याओ इस खातर, कदे इस खातर वो के हुआ प्रोटीन ल्याओ है। इसने सोचे कोनी, खावै अर सो जा बस। कंधी लिकड़ गया नीचे न करके मुंह। कर्जवान करेगा हमने। ये राजू और गड़बड़ कराए हैं ना, तो इसा भरया नाका लाएगा था परसों, फिर टूट गया। आज सारा पानी यही तारा। बजरंग। हाँ भाई। भाई, काम था एक तेरे तै। बोल। देख, नाटिए ना। यार, किसी बात करे है? भाई, डॉक्टर ने मेरे पित्त की थैली में पत्थरी बता दी। 16-17 हजार रुपये लागेंगे ऑपरेशन के, तो 20 एक हजार रुपया ही साथ दे यार। यार, धानां ती तो रुपया की कस्ती मुश्किल माच री है। दवाई उधार में आवै धानां की। देख ले भाई, मैं तो सारा हांड लिया, दर्द नै कसूता तंग कर राख्या हूँ। तो देवर, म्हारे पै तो रुपये बनने मुश्किल हैं। वो भी धानां के टाइम ती थारे भाई ने ठा राखे, लाख एक रुपये उधारी भी देने हैं। वो तो दे देंगे, वो जगतू वाले आओगे ना एक बार। पागल हो रहा है के? भैंस आले कोन देने? भैंस आले तो पाछे दे देंगे। यो देख कितना काल पा रहा। यो तो काल पा रहा है, अर बाबू फिर सिर पर चढ़ेगा रे, ब्याज कोन लागदा। किते ओळे सोळे और देखी जागी भाई, भगवान करेगा, तन्ने मिल जाएंगे भी केपी। ठीक सै। अरे भाभी, इसी बात कोनी, मैं भी धानां तै पहले देण की कोशिश करूँगा। चलो ठीक सै, परसों आऊँगे, तन्ने मिल जाएंगे भाई। ठीक सै भाई। बिना सोचे समझे हाँ भरण लाग रहा है, खुद तो कर्जा में डूबण लाग रहा है, इसकी साथ देगा। पागल यार, बचपन की दोस्ती है, अर जै इसके काम नहीं आए तो किसके काम आवांगे रे? अरे दोस्त आ जाएंगे तेरे टाइम पे काम। क्यों? बता दूंगी वो तो। ताऊ, ओ ताऊ ओए। हाँ प्रतीक। भाभी, वो भाई ने तेल की कही 10 लीटर की, उधार ले जाणा है, हम बांट ल्यावां जिब दे देंगे। और तेरा भाई घर ना आवै था रोटी खाण, वो कड़े रह गया? पाछा आऊंगा ना, 2 घंटा काम है, पाछा जाके खा लूंगा। अच्छा, ले जा, वो ओड़े है। ठीक फिर। रोटी घाल के दे दूँ, दे दिए। घाल दो। 20 बर कह ली, चेक क्यों कोनी करा के आंदी? औरां ने तो बड़े रुपये काढ काढ दे द्यो। अरे मन्ने बेरा है, मेरे को तकलीफ कोनी, मेरी धरण डिगा है। हाँ, सब तै बड़ा डॉक्टर तू ए है। डॉक्टर के करेगा इसमें यार? भाई। अक्षय, आजा। ले मीठा मुंह कर पहले। बैठ जा। के हो गया? ना, पेट सा दुख था। के हो गया? क्या मीठा मुंह करावा आज? ज्वाइनिंग लेटर आया मेरा। अच्छा रे अक्षय। हाँ, ये डाकखाने में गया था। शाबाश। मान गए भाई। ठीक हो गया। ले भाई, कहा करते ना, कर्जा सै अर नू सै, ये सब क्यों उतर जाएगा? अरे आड़े ड्यूटी आओगी मेरी, नहर में काम लग गया हूँ। ले भाई, पाणी भी परी का लाया करांगे। क्यां की मिठाई बांटो हो? बाबू, अक्षय नौकरी लग गया। अच्छा, मन्ने विश्वास कोन था, यो निकम्मा नौकरी लाग जाएगा। इब तो विश्वास कर ले, इब तो मैं लाग गया। ठीक सै बेटा, बढ़िया है। तेरा भाई की मेहनत फल ल्याई है, तन्ने तो के मना करे। ले, कान्हा जी के भोग लगा के पहली। ना भाई, मेरे खातर तो मेरा भाई ए भगवान है, पहले तू भोग लगा। अरे भाई, किसी बात करे है, कदे भगवान तै बढ़ के इंसान होए हैं के? अरे भाई, ये 12 महीने भी ना लागे, उससे पहले सारा कर्जा तार दूंगा। देख्या बाबू, कर्जा भी उतर गया। अर देख, यो शरीर भी तैयार हो गया। अर कुड़के मर जावां, अर किम्मे कोनी होणा था। खावांगे ना तो कमावांगे। तन्ने सारा कुणबा नू ए कोड़ा राख्या है। या बात पहले औरां ने बता दिए, किम्मे खा लिया करो, सारा ढोल में घाल दे हैं। मन लगा के नौकरी कर लिए, कदे नहर पे सुत्या पावे, तू नींद का बहुत कच्चा है। बाबू, मैं कोई बेलदार थोड़ी हूँ, जेई की पोस्ट है, एक बार जाऊंगा, आके ऑफिस में बैठना है। ठीक सै भाई, बढ़िया काम हो गया यो तो, छूट गया तेरा भी पेंडा। पढ़्या कद रे यो? अच्छा, घर में सुत्या रहा करता। रात ने पढ़्या करता। अच्छा, जिद्दे दिन में सोया करता। यो रहा यार पढ़ानिया मास्टर। चलो, अपने भी सोले दिन आगे। ठीक सै बाबू। अरे एक बात बताऊं, जा अपनी नहर पर ड्यूटी आगी ना, रात ने मैं सुंडियां गेरा करूंगा। पकड़वा देगा यो। दो नंबर का काम नहीं चलेगा। हाँ, देख ले, जुकर पुलिसिया करया करे ना अपनी ड्यूटी पूरी, न्यू यो करेगा। ठीक सै माँ, तेल फूक ले, अपना ट्यूबवेल चला लेंगे, चोरी क्यां ने करां थे, मैं तो मजाक करूँ था। हो धन खोवणिया नींद नशे में। कुछ नहीं। मेरी मम्मी का फोन आया था। क्या हो गया? पी तो ली हूँ। मैं सोची पी लिया होगा। प्रीति के रिश्ते की कह थी? के बात है? ये बड़ी सोधी आई उनने। सोधी की के बात हुई? वह कद नाटे, नू ही तो कह थे, ठीक सै अपने पैरां पे खड़ा हो जाएगा जिद कर देंगे। अर एक बार तो बाबू ने जिक्र करया था, कौन सा बाबू ने जाके बात करी थी? नौकरी लगदी बड़ा कह दिया उनने। ले, वाए बात मैं कहूँ हूँ, नौकरी की बात थोड़ी थी, अपने पैरां पे खड़ा हो गया ठीक सै, दुखी कोनी होगी छोरी। कोई भी माँ बाप अपनी बेटी ने चाहवे कि इस आदमी के दे जो कामयाब ना हो, इब कामयाब हो गया, कर देंगे। तेरा कसूर कोनी हो, या दुनिया ही इसी है रजनी। क्यों? और के तो, फिर हम गलत कोनी भाई, हम इनकै कहोड़ी है ना, कर दो, तो ये भी अपना वादा हो लिया, तेरी बेबे के लेकर आऊंगा अक्षय का। फिर ठीक सै, मेरी माँ धोरै कर दूँ फोन? हाँ कर दे, जबान हो ली मेरी, मेरी बात अक्षय टाला कोनी। अरे माँ बाबू रे? वो काम मेरा है, तो उनकी टेंशन ना ले, अगले ने कह दे ब्याह की तैयारी करेंगे। ठीक सै, करूँ मैं फोन। अरे एक बात और, स्टेज बढ़िया लागना चाहिए। ए भगवान, सारी चीज मिलेंगी। म्हारे कौन सा और ब्याह होंगे, आखिरी ए तो छोरी का। मेरे तो सुक्के छड़े मार रखे हैं, मैं ज्यादा डरूं हूँ। सुणी बहू मिल गई होगी, जा छरछरावे है। एक मिनट, एक मिनट। और के? कौन सुणी है? मैं सुणी हूँ, तेरे तै तो सुई। ये उतारी है यो, काला थोबड़ा लिकड़ेगा नाक पै। तेरे तै तो सुथरी हूँ, चाहे 10 आदमियां ने बिठा ले। बिठा ले। बाबू, माँ। सुणै है के? बजरंग रे। आजा। पहन ले। के है रे यो? हैं? ब्याह कर लिया माँ। कौन है या? शर्म कोनी आंदी तने? शर्म क्या होती माँ? देख ले भाई, तेरे लाड प्यार का नतीजा, लियाया बन्नो ने, बूझी तेरे तै। तो ब्याह तो करणा ही था भाई। अरे यो अधिकार तो म्हारा था, तन्ने तो सारे अरमानां पै पाणी फेर दिया। इसा मन्ने के कर दिया जो इतनी बात बनावा रे? और इस तै फालतू के करेगा अक्षय? ब्याह कर लिया, बता तो देंदा कम तै कम। तो ये बताई ए तो है। बताई है तने या म्हारे ती, म्हारी छाती पे ल्याके छोड़ दी। ये फालतू की बात ना बढ़ाओ, मेरा भाई मेरे गेल है ना, मन्ने कोई टेंशन कोनी। भाई ने तो सर पे बैठा रख्या तू। भाई। ठीक सै, तेरे न्यू खोसड़े लागैं नै, जब बेरा लागेगा तने। जै एक बारी सागे जिक्रा कर देंदा, तो धूम धड़ाके तै ब्याह होया रे। अर नाटै था वो तने, जान देण ने भी ना नाटदा। कोई ना, थोड़ा बहुत नाराज है, मान जाएगा। आजा। इसने के बेरा इन बातां का? अर इसने भी शर्म ना आई, खागड़ी सी गेल हो लिया। बदल जावेगा तू, नहीं थी खबर। कै रुक्के मार लिए? बोल। आड़े क्यों बैठा है? बस बैठ गया था मैं। न्यूए तो कोनी बैठा, उड़े तै बिना बोले आ गया। और कितने एक दिन चुप बैठा रहेगा? अरे मेरी माँ ने के जवाब दूंगी? बोल, चुप क्यों है? तै तो जबान करे था, कड़े गई जबान, कड़े गए तेरे वादे? सब किमे खत्म हो गया। आज तो बजरंग शर्मा ही मर गया। किसी बावली बात करे है? कोई किस्सा कोनी, ना मेरा भाई। बस ठीक है। चल घर ने। बस जा तू। हो ले खड़्या। मन्ने एकला छोड़ दे। क्यों छोड़ दूँ एकला? मैं तेरी बरोबरणी कोनी, ब्याही आ रही हूँ तेरे। खड़्या हो। आ जाऊंगा मैं थोड़ी देर में। तू खड़्या हो। के बात, भरया कोनी पाणी? ना। इब तक के करे थी? लाइट चली गई। फेर लाइट तो इब गई है, 1.5 घंटा हो गया पाणी ना आए ना तो। तो लेट रही थी, मैं आराम करूँ थी। सारी हाण आराम करी जा, काम भी कर लिया कर, पड़ी रह। मेरा जी करेगा तो आराम करूंगी, जी करेगा मैं काम करूंगी। तू कौन है मेरे ते कहण आली? तेरे ते बड्डी हूँ, शर्मा ले थोड़ी बहुत। तो बड्डी आले तू भी एकाधे काम कर लिया कर, ऑर्डर देण लाग रही। नई नई हूँ, एकाधा काम सिखाया कर। ओहो, सिखाने, बालक कोन तू 6 महीने की, अक सिखाणा पड़ेगा अर काम तो करणा पड़ेगा। नौकरानी ना लाग रही जो तेरा आगे पीछा हांडूंगी, ठीक? क्यों, मैं नौकरानी हुई बिटोड़े में करके इब घर का करूंगी, पड़ी रह सारी हाण। हाँ तो ठाली पड़ी तू खावे है, मेरे लोग की कमाई खाण लाग रहे थे। ओ, तेरा लोग तो काल कमाण लग गया है। ए, धंधा तो पीटणा पड़ेगा, ठीक सै, नू बक बक करे तो धंधा तो नहीं पीटणा पड़ेगा। बाट देखिए मेरी तो, मैं तेरा किमे काम करूंगी। कौन बाट देखे तेरी? आए गए घरां की। आए गए घरां की किस तरह कह दी? खानदानी घर की हूँ, कदे बहम बड़ रही हो। रहण दे खानदानी घर की, भाज के आ रही सै। भाज के ना बड़ रही, कोर्ट की मोहर लाग रही है। कोर्ट की मोहर तो उन पर लाग्या करे जो घर क्यां की ना माने। खत्म होई ओड़ी हो, तेरे बरगी। तू होगी खत्म होई ओड़ी। तेरी बुआ का 300 आदमी गए थे, 300 ब्याह ने। किमे फायदा कोनी इन 300 का, जब कोर्ट आगे कानून बोलेगा। छाती ठोक के बोल सकूं, ब्याह के बड़ रही तू, ता तो भाजी ओड़ी कुहावेगी, और सदा ए भाजी ओड़ी कुहावेगी, आज आज कोनी, तेरे तो जामी ओड़ी भी न्यू कहेगी, म्हारी माँ भाज के बड़ रही। तू अरे, तू तेरे के कुहावेंगे? तेरी बुआ ने तो ब्याही ओड़ी कुहावेंगे। हाँ, तो तेरी बुआ ने भी ब्याही ओड़ी कुहावेंगे। रहण दे, मेरी बुआ बनन की तेरी औकात कोनी। दिखण लाग रही है, तू किसे खानदान की, जो टक्कर टक्कर बोल रहे है ना, तेरे मैं तो बढ़िया खानदान की, माँ बाप की मान के आई तो ठीक सै। तेरा के कर ले? पाउडर के नाम के झाड़े फेरे? मैं तो न्यू ही झाड़ूंगी। और करवा लिए तो काम, मैं करूंगी तेरे काम। तेरे देवता भी करेंगे। मैं ना करूं, कर लिए। भाभी, भाभी। क्या हो गया? के कह दी इसने? आए गए घरां की। के बात? तन्ने इसकी तो सुण ली, अर या के बोले थी, वा ना दिखी। इसने छोड़ नै, तन्ने या बात के कही? तो के गलत कह दी? क्यों? तू न्यू कहे, तेरे होण आले बालक भी न्यू कहेंगे, म्हारी माँ तो भाज के बड़ रही है। थोड़ी बहुत शर्म आई तन्ने? इसने शर्म आई? शर्म तो तन्ने आनी चाहिए, तू बड्डी है। क्यों मन्ने, इसने शर्म नहीं आनी चाहिए, बड्डी तै क्यूकर बोले? मैं ब्याह के ल्या रहा हूँ, फालतू तू बोल रही इससे मेरे। के बात है? के बात है? या कहण लाग रही कि मेरे खसम की कमाई खावे। तो इसने क्या गलत कह दी? मैं तो कमाऊं हूँ। सही कह देवर, तू ए कमावे है। क्यों, वे दिन तो तू भूल गया? वो सारी सारी रात काली करके नै अर पाणी लगाया करदा, तन्ने पढ़ाया लिखाया करदा, तेरे तै ओड़ भी काम की ना कहाया करदा। तो अरे भाई की बात ना चल रही, बात तेरी चल रही है। आज के बाद इसते किमे नहीं कह देगी। के बात, मैं तेरे भाई के ब्याही ना रही? तो फिर शर्म कर इस बात की। शर्म तो इसने भी करनी चाहिए, बड्डी भाण तै न्यू बोला है। अच्छा, तू फालतू बोले जा, अरे या किमे नहीं कहवे। कोई बात नहीं, तन्ने जो बोलना बोल ले। मन्ने बता दी है, आगे तै कोई भी शिकायत मिल गई ना, तो अक्षय तै बुरा कोई नहीं होगा। सही कहे, तेरे तै बुरा कोई हो भी नहीं सकता। न्यू तो देख, तू आंगली किसका निकलण लाग रहा है। के बात है, या ऊपर तै पड़ रही है, इसने कह दे फिर तू। ठीक सै, गलती होगी मेरे पे, आगे तै किमे कोनी कहूँ। तो आगे या गलती दोहराइए मतना। अर तू भी ना दबाया कर, सुणा दिया कर बेशक। क्यों रे? तो क्यों बात हुई? हैं? देख ले, जिस खातर इतना करे था, आज वो मन्ने आंगली दिखावे। क्यों, बात भी हुई होगी? बात, वा तो चाहे मन्ने किम्मे कही जाओ, अर उसती कोई किम्मे ना कहो। उसे के टुकड़्यां पे पळां, उसे की कमाई खावां। हम तो इस घर के नौकर, हमने के कदे किम्मे करा है? तो उसने क्यों बोल्या करे? अच्छा, इब घर में रहेगी तो कही भी जागी काम की। भाई, काम करने की कोनी आदत उसने। अच्छा, सही है, मन्ने घणी आदत थी। अरे ये सुनन की भी मन्ने आदत है। तेरी वजह तै है सब कुछ। मन्ने क्या कर दिया भाई? तू ही लाग रहा है इनी करवाण। जब तो सब किमे, यो भी अक्षय का, यो भी अक्षय का, अक्षय नू करेगा, अक्षय नू करेगा। तो ये अक्षय और किसे का हो गया? सै तो मेरा है भाई। आज मेरे ती आंगली दिखावे, वो दिन दूर कोनी जब तेरे ती दिखावेगा। कदे चौड़ा हो रहा हो। तेरे ती क्या क्या आंगली दिखा दी? सीधी कह के गया है, अक मेरी कमाई खाओ मेरी, अर मेरे टुकड़्यां पळो, अर आज के बाद इसते किमे कह दिया तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ये सुनन खातर रह गई थी के? चल, मैं देखूंगा उसने। ये जोड़े हाथ। तू छोटी छोटी बातां घणी ना बढ़ाया कर। मैं बताऊं, तेरे में होगी हिम्मत, तू सुन ले। ये आंसू पूंछ लेंगे। ठीक सै, आजा, चल आगे नै। अक्षय। क्या हो गया? के बात, के घणे पीसे कमाण लग गया? सिखा दिया के? जल्दी कर दिया काम। मेरे तै बात कर, उसका ना लखावे। तो पैसा वाली कौन सी बात होती भाई? या उम्मीद कोनी थी भाई तेरे तै। उम्मीद तो मन्ने भी ना थी, ब्याह के बाद इतने बदल जाओगे। अच्छा, हम बदल गए रे? और कौन बदल गया? कितने टूक गेर दिए तन्ने म्हारे आगे? चल, मन्ने तो टूक गेर दिए, फिर या के आगे घरां की है? ना, बीच में इन्हें ना बाड़े, इसका जिक्रा भी छोड़ दे और इसका भी। बात ही भाइयां के बीच में हो रही है। नू बता, तन्ने मेरे ती कितने रुपये दे दिए? के बात भाई, जो तनख्वाह आया करती, सारी घर में बरती जा है। अर मन्ने तेरे खातर करया है रे। क्यों न्यारा करया है भाई? घर के खेत थे, उन्हीं में कमाया है। शाबाश, बस ठीक सै, कदे भी नहीं बोलना आगे। ठीक है भाई अक्षय। तो सही है, बढ़िया है, समझा दे। समझा दी भाई, थमने नहीं बोलेगी या। ना बोलेगी तो कलेश भी ना होगा, और बोलेगी तो सुनेगी। साफ सी बात सै। ओके भाई, बड़ा हो गया तू। बड़े वाली कोई बात कोनी इसमें, गलत करे तो गलत सुनेगा आदमी। बदल जावेगा तू, नहीं थी खबर। या मतलब की दुनिया है, कोई किसे का कोनी। मन्ने दुनिया पे विश्वास कोनी करया था, मेरा माँ जावे भाई पे करया था। मन्ने तो पहले ही कही थी, किसे पे आंख मूंद के भरोसा करेगा तो ठोकर तेरी ए लागेगी। अरे बावली, ठोकर मन्ने कोनी खाई, ठोकर तो उसने खुद ने खाई है, मेरा विश्वास तोड़ के ने। इब तू चाहे कितनी ए तसल्ली दे ले अपने आप ने, मन्ने सारा बेरा भीतर तै कितना दुखी है, कितना रोण लाग रहा है। तेरे ब्याही आ रही हूँ, मेरे तै घणा कोई ना जानदा तन्ने। नू के न्याड़ मारे है? फिर भी मेरे दुख कोनी। तेरे है? हाँ, बिल्कुल। दुख तो है, पर दिखावे कोनी। ना। बेरा मन्ने, ढीठ माणस है। भाई, भाण, माँ बाप, जब मेरा गला भी काट देंगे ना, तो भी आंख्यां में आंसू कोनी काढूं, क्योंकि वे मेरे अपने हैं। अपने? तो? यो अपनापन हो है? देखो, इसने जो कर दिया, वो कर दिया, फिर मेरी आत्मा इन खातर कदे गलत नहीं सोचेगी। सुण्या था, पत्थर शांत पड़े रहे हैं, पर इंसान पत्थर बन के शांत होया पहली बार देख्या है। चल। माई। हाँ भाई। ये लाग रही, दिखती कोनी? अरे, एकाधी एकाधी लाग रही है, सारी अकाल लाग गया, बेरा ना के बात हुई। वो तो छोड़ तू, 2-3 किलो घी कर दिए। मैं सोमवार ने जाऊंगा भ्याणी, ओड़े कमरा ले लिया, ओड़े रहूंगा ही मैं। आड़े के बात होई भाई, रोज आया करदा। बात के होती माँ, कोन्या सल्ले बैठती। न्यू क्यूकर पार पड़ेगी फिर? न्यू क्यूकर पार पड़ेगी, ओड़े रहूंगा। ठीक सै भाई, थारी ए चालै सै सारी, म्हारी तो चलदी ए ना। इसमें चालण वाली कौन सी बात थी माँ? बता दे इधर तै। काम तो इसे कर रखे हैं तमने। बता, उड़ै किराया भरदा हांडेगा? क्यों भरूंगा किराया? कोई दिन मैं अपना ले लूंगा। ठीक सै, कर दूंगी घी तो। कद जागा? सोमवार ने। बढ़िया है भाई, कर ल्यो जो किमे हुंदा हो थारे तै। 4 महीने हो गए नू कहंदी ने, चेक करवाया, चेक करवाया, पर मानी नहीं किसे की। बजरंग, के बताया डॉक्टर ने? बाबू, पेंडस बताई है डॉक्टर ने, साफ साफ कही है, जे जल्दी ऑपरेशन नहीं करवाया तो पेंडस कदे भी पाट सके है। फिर आ क्यां तै गया? ऑपरेशन करवाना था ने। ऑपरेशन बाबू, 2 घंटे हो गए बस स्टैंड पे काटे आ जिद लगा के ने, नू कह मैं ना करवांदा। तो धानां पाछे करवा लेंगे। धानां कै आग लागण दे ने, तन्ने जिंदगी चाहिए सै के धान चाहिए सै? अक्षय पै ले ले रुपये। किसी बात करे बाबू? रहने दे बाबू, उसने अभी मकान भी लिया है और 60-65 हजार भी लागेंगे। फिर इतने तो उसके अकाउंट में पावेंगे। बाबू, सा चली कोनी के, अक वो दे कोनी। फिर वो ना देगा तो किसे का गूठा टेक के लिया, ऑपरेशन तो करवाना पड़ेगा बेटा। माँ, देश का अपेंडिक्स है, खामखा रामायण बनाओ हो, के कैंसर है या? तो ये बहू कहण लाग रही, डॉक्टर ने बताई है, दिक्कत ज्यादा है बेटा, मान जा। बाबू, डॉक्टर तो नुए बहम बाड़्या करें। हाँ, बहम बाड़्या करें। बाबू, 4 महीने हो गए पेट ने लिए पड़ा था, और जद मैंने कही चेक करवाने की, जद भी ना मान्या, इब फंसी में चेक करवा के आया है। यो अनाड़ी बड़ा दुखी करया करे बेटा तने। करवा लेंगे, ले लेंगे, और किसे पे ले लेंगे। क्यों ले लेंगे, तेरा भाई है वो, आज काम नहीं आओगा तो कद आओगा? बाबू, उसका पहले ही घणा खर्चा हो रहा है। मैं बात करूंगा उससे। मैं करांदा है कोनी ऑपरेशन। तो थमने इसती कहनी जरूरी सै, कर ल्यो बात। तो क्यों तंग करो उसने? क्यों? उसने नहीं करया था तू तंग? हाँ? अक आप्पे लाग गया था नौकरी वो? उस पै आंच कोनी आण दे। आ जाएंगे रुपये भी, रहने दो थम। चलो, और ठीक सूं मैं, खामखा की रामायण बनाई। हम बस है ठीक तू, तन्ने लागा ठीक है। किमे दलिया दलिया बना दे इस खातर है। बात कर ले तू पीसे की। मेरी बात सुन लो, खामखा का लोभ अच्छी बात कोनी। ऑपरेशन तो हाँसी करावांगे मलिक के। ना, पीजीआई में चलांगे सरकारी में। बावला हो रहा है के? मलिक तै बढ़िया कोई भी कोनी। क्या हाल है बजरंग का? ठीक सै भाई। फोन करया था बजरंग? वो पिसड़िया खातर करया था भाई मन्ने तो। वो क्यों 50 एक हजार रुपये कर दे ओळ सोळ, 20 तो वे कट जाएंगे, 30 तन्ने मैं धानां में दे दूंगा। तू 50 की बात करे है, तेरे लिए 20 ए कोनी बने भाई। मांगे ने हाँ भरी थी, वो लौट गया ही, नू कह धानां में दूंगा। देवर, किते न किते तो करके देने पड़ेंगे पीसड़े। हम भी तो तेरे आट में काम आए थे। मानू भाभी, आए थे, और थारा जिंदगी भर स्यान भी रहेगा, लेकिन कोनी बनते मेरे पे, घणी जगह पूछ ली। या तो कोई बात कोनी हुई। ये भाभी, इसमें मैं के कर सकूं हूँ? करना तो पड़ेगा, थारे भाई का ऑपरेशन करवाना। मेरी भी मजबूरी समझो थम ही। समझ गए भाई, तू ठीक सै नहीं? हाँ, मेरा तो आराम सै भाई। ठीक सै। फिर बना उतने तो ल्या दे, म्हारले म्हारले तो दे दे। भाभी, सच्ची बताऊं, इब तो वह भी कोनी, क्यों मैं काम पर जाण कोन लाग्या हूँ। ठीक सै भाई, दे दी, दाना में दे दिए भाई। ठीक सै भाई। तो के कितने दिन रह गए धानां के? 2 महीने सारे हैं। 2 महीने थोड़े हैं। डॉक्टर ने तो न्यू कही थी, महीने 20 दिन में करवा ल्यो ऑपरेशन। डॉक्टर तो 2 दिन की कह देगा, रुपया बिना कित तै करवा ल्यां? करवाणा भी पड़ जा मजबूरी में। ठीक सै, तेरा तो दिमाग खराब हो रहा है, मेरा करे ना। जा कर ले भी किमे काम है, आड़े सिर पे बैठी रहेगी। अक्षय। राम राम बाबू। राम राम। राम राम। राम राम बेटा। खुश रहो। और भाई, ठीक सै? ठीक सै। अक्षय, ठीक टाइम पे आ गया तू। मतलब? तड़के भाई का ऑपरेशन कराणा है ना, आज ही चालांगे। मैं तो आज खातर आया हूँ, संडे की छुट्टी थी, ज्यां तै आ गया। भाई, दर्द घणा बढ़ रहा है इसका, ऑपरेशन करवाणा बहुत जरूरी सै। एक दिन की छुट्टी मांग लिए, फिर तो या बहू रह जाएगी रजनी उड़ै, घर का मैं संगवा ल्यूंगी दुखी सुखी पाकै। माँ, इब सख्ताई चाल रही है, लोग सुंडिये गेरैं नहर में, इब छुट्टी ना मिलै। ठीक सै भाई, तू एक काम कर, तेरे खाते में 50 एक हजार रुपये कढ़वा ल्या, चाहिएंगे ना ऑपरेशन में। 50,000? खाते में सैं ए कोनी, कढ़वाऊं क्यूकर? अरे, महीने आले दिन तनख्वाह मिलण लाग रही। ये मकान नहीं ले लिया, उस्से की किस्त ना पाट रही, थारे तै क्यूकर दूंगा? अरे, तेरा भाई मरण नै हो रहा है, डॉक्टरां नै जवाब दे राख्या है अक अपेंडिक्स कदे भी पाट सकै है। अर आज जो तू नौकरी लाग रहा है ना, इसे की वजह तै लाग रहा है, क्यां नै चौड़ा होया हांडै है। इसकी कौन सी वजह होती? रातां नै जाग जाग के मैं पढ़्या हूँ, मेरी मेहनत थी वा। अरे तू क्यूकर भूल गया? आपके पेट में कोनी गेरया करता यो, बोले यो भी अक्षय तै दे दिए, यो भी अक्षय तै दे दिए। तो इतना तो मन्ने भी कर राख्या है। कर्जेवान हो रहा था यो, फिर भी तेरे खातर म्हैंस ले आया स्पेशल। मेरा भाई हो जाएगा झोटा सा खा खा कै नै। तो के एकला नै दूध पी लिया मन्ने? निरभाग तू। अरे आगे पीछे माथा में के रगड़ के कह्या करो, दुनिया करै अपणे परिवार खातर, इसने कौन सा न्यारे झंडे गाड़ दिए? तू तो चुपे रह, बोलै ना। कर दिए तन्नै तो पाड़ तिवाड़े भाई भाइयां के। माँ, गलती तो मेरी है जो मैं आड़ै आ गया। चल न तू। मैं नाटूं थी पहले, क्यों जा है? तेरे बरगी बहू तो किसे कै नहीं आणी चाहिए। ठीक सै। रो ले अपने आगले पाछले। जान चली जाए जिस्म से, भाई जाए नहीं भाई को छोड़ के। क्यों खामखा दाबै, कोन दुखदी है? राम राम जी। राम राम। संदीप, आजा। बेबे, राम राम। राम राम भाई, आ गया? हाँ, आ गया। बैठ जा। फोन फान भी कोन करया? फोन तो मेरी बेबे नै कर दिया था जी। फिर मेरी माँ नै बोली, भाई जा एक बार बेबे कै। चलो, बढ़िया करया। के हो गया? लो जी, ये 15,000 रुपये। क्यां के? मेरी बेबे नै बोली, ऑपरेशन होगा तेरा जीजा का भाई। मन्ने फोन करया था इसके धोरै, दे देंगे ठीक होए पाछे। ले, तै रिश्तेदारां नै भी सेधगी। अरे बेबे रजनी, तू तो 50,000 की कहवै थी, पर बणे कोनी। ये 15,000 भी दो जगह तै करके ले आया हूँ। या तो सच्चाई है संदीप, जिब भीड़ पड़ै ना। भीड़ आली बात कोनी, जमींदारां में कितने रुपये आते इस टाइम पर जी? फसल पै आया करें, फसल पर तो भाई बचा, मांगां 50,000 है तो लाख भी मिल जावै। आपकी तो बड़ाई है जी, काम आए हो आप तो आंट में। देखो जी, या बात कह के शर्मिंदा ना करो। देख्या, मैं कह्या करदा तन्नै, इतने कर्जे ना ठावै, ना ठावै। उन्हें कर्जे की वजह तै आज गाम में कोई रुपया देण नै तैयार कोनी। क्यों? आप ही नै कदे उनका उल्टा हाथ तो कोन करया। इसका तो हेज पाटा था भाई कना का, और वो देख, उसका भावां मर जा चाहे तू सांझ पहल्यां, कोई असर कोन्या उसकै। और हम भी मजबूर हो रहे हाँ, म्हारा बेटा पीस्यां खातर मरण लाग रहा है। म्हारे चाली तो हाथ पां तो बतेरे मार रहे हैं, पहलड़ा ए कर्जा ना दे राख्या, लोग उलाहने देण लाग रहे। माँ, ले, रुपया खातर यो क्यों मरेगा? रजनी, यो के करण लाग रही बेटी? मंगलसूत्र तो असली सुहाग की निशानी हो है। माँ, मेरा असली मंगलसूत्र तो यो है, यो ठीक रहा। तो इसे इसे तो घणे बन जांगे। ठीक कहे बहू, आज सबसे ज्यादा इसकी जान जरूरी है। मैं पीसे जमा कराऊँ हूँ चाल के अस्पताल में। और संदीप। हाँ मौसा। गाड़ी करके ले आओ भाई बजरंग ने। कोई बात कोनी मौसा, तम चिंता ना करो, मैं याड़े रहूंगा 2-4 दिन, इतना ऑपरेशन। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। राम राम दोस्तों, आज हमने के दिखा है रिश्ते, माँ बाप के, भाई बहन के। और भाई, सच्चाई चाल रही आजकल, कोई किसे के काम नहीं आंदा। तो भाई, इस बात का हम बताना चाहवां हाँ, देखो, काम तो भगवान सबका चलावेगा, लेकिन जो इंसान की सच्चाई है ना, वा सेम ही आ जाएगी। क्योंकि पीसा तो हो जाएगा, लेकिन भाई, किसी का आगे नज़र उठा के ना बात नहीं कर सकोगे जिंदगी भर ताईं। और सच्चा इंसान होगा, उसने भाई नुए रहना है, उसके टोटम है सही, लेकिन काम चालेंगे। परमात्मा ने जान देनी है, वो भाई जम्मा छाती ठोक के नू कह सके है, मैं धरती पर जीवा हूँ, जम्मा ईमानदारी तै जिया हूँ। बाकी थमने देख लिया भाई, बेईमाना के हो है, ईमानदारी के हो है, घणा तो के कहना है, थमने सारा नाटक देख्या है, समझ गए होगे। जय हरियाणा, जय भारत।